प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मध्य प्रदेश दे भोपाल च बीजेपी कार्यकर्ताएं दी रैली महाकुंभ गी कीता संबोधित। जम्मू कश्मीर ने ई-गवर्नेंस सेवा देने च मुल्खै च हासल कीती पैह्ली थाह्र। पेट्रोलियम ते कुदरती गैस मंत्री हरदीप सिंह पुरी होरें देश दी पैह्ली ग्रीन हाइड्रोजन ईंधन आह्ली सैल बस दी दिल्ली च कीती शुरुआत। ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें भारत ड्रोन शक्ति 2023 दा गाजियाबाद च भारती हवाई फौज दे हिंडन एयरबेस पर कीता उद्घाटन। नमस्कार, डोगरी खबरें तुंदा स्वागत ऐ। हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मध्य प्रदेश दे भोपाल च बीजेपी कार्यकर्ताएं दे कार्यकर्ता महाकुंभ गी संबोधित कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जिसलै मोदी जां बीजेपी कोई गारंटी दिंदी ऐ, तां ओह् गारंटी हेठली सतह उप्पर हर घरै तोड़ी पुजदी ऐ। बीजेपी दियें उपलब्धियें बारै चर्चा करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे बीजेपी सरकार दे छड़े 5 ब'रें दौरान देश च 13.5 करोड़ लोक गरीबी थमां बाह्रै निकली आए न। उ'नें आखेआ जे बीजेपी अज्ज नमीं किस्मा दियां आधुनिक सड़कां, हाईवे ते एक्सप्रैस वे बना करदी ऐ। संसद दी नमीं इमारत दा हवाला दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे सारा देश एह्दी प्रशंसा करा करदा ऐ, पर कांग्रेस एह्दा विरोध करा करदी ऐ। बचा है न देश हित को समझने का। इसलिए आप देखेंगे कि कांग्रेस विकसित भारत से जुड़े हर प्रोजेक्ट की आलोचना करती है। आपको याद होगा, कांग्रेस ने डिजिटल इंडिया का भी विरोध किया था। आज भारत के यूपीआई से पूरी दुनिया मंत्रमुग्ध है। भारत में रिकॉर्ड डिजिटल लेन then हो रहे हैं, लेकिन कांग्रेस को ये भी पसंद नहीं है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज पंडित दीनदयाल उपाध्याय हुंदी ब'रेगंढ पर श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। अज्ज इक सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे अंत्योदय दे संस्थापक पंडित दीनदयाल हुंदा व्यक्तित्व ते कम्म देशवासियें आस्तै म्हेशा प्रेरणा दा स्रोत रौह्ग। जम्मू कश्मीर ने ऑनलाइन मोड च नागरिकें, संस्थानें ते बपारी इदारें गी 1028 कोला मतियां सेवां उपलब्ध करोआइयै ई-गवर्नेंस च टकोह्दी सफलता हासल कीती ऐ। भारत सरकार दे प्रशासनिक सुधार ते सार्वजनिक शकैत विभाग आसेआ जारी राष्ट्री ई-सेवा वितरण मूल्यांकन रिपोर्ट च केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर ने 1028 असरदार ई-सेवाएं राहें पैह्ला थाह्र हासल कीता ऐ, जेह्दे बाद मध्य प्रदेश ने 1010 ते केरल ने 911 ई-सेवा प्रदान कीतियां न। पिछले ब'रै रंभे गेदे डिजिटल जेके प्रोग्राम तैह्त ऑनलाइन सेवाएं च खरा मता बाद्धा दिक्खने च आया ऐ। 2019 च एह् सेवां सिर्फ 35 हियां, जेह्ड़ियां हून बधियै 1028 तोड़ी जाई पुज्जियां न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इस उपलब्धि आस्तै सभनें विभागें गी मबारखां दित्तियां न। पेट्रोलियम ते कुदरती गैस मैह्कमे दे केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी होरें अज्ज नमीं दिल्ली दे इंडिया गेट थमां हाइड्रोजन ईंधन कन्नै चलने आह्ली अपनी किस्मा दी पैह्ली सैल बस दी शुरुआत करोआई। इस मौके पर उ'नें आखेआ जे सरकार पर्यावरण दे अनुकूल गड्डियें दी नमीं पीढ़ी आह्नने लेई मिशन दी भावना कन्नै कम्म करा करदी ऐ। पर्यावरण दे अनुकूल ईंधन दियें खासियतें गी उजागर करदे होई उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै ना छड़ा पर्यावरण गी फायदा होग, सगुआं देश दे आयात च बी खर्च च बी कमी आग। पेट्रोलियम ते कुदरती गैस मैह्कमे दे राज्य मंत्री रामेश्वर तेली होरें आखेआ जे एह् बस्सां 2070 तोड़ी कार्बन उत्सर्जन गी भलेआं जीरो आह्ली सतह तोड़ी आह्नने लेई सरकार दे लक्ष्य गी हासल करने च म्हत्तवपूर्ण साबत होङन। इस परियोजना दी तफसील बारै गल्ल करदे होई इंडियन ऑयल दे चेयरमैन श्रीकांत माधव वैद्य होरें आखेआ जे इस ब'रे दे मुक्कने तोड़ी दिल्ली एनसीआर क्षेत्र च 13 होर बस्सें दी शुरुआत कीती जाग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह हुंदी मौजूदगी च अज्ज उत्तर प्रदेश दे गाजियाबाद थाह्र भारती हवाई फौज दे हिंडन एयरबेस उप्पर पैह्ले परिवहन ज्हाज C-295 MW गी औपचारिक तौरा पर सेवा च शामिल कीता गेआ। इस मौके पर वायुसेना प्रमुख बी.आर. चौधरी ते होर दूइयां प्रमुख हस्तियां बी मौजूद हियां। एह्दे शा पैह्ले रक्षा मंत्री होरें 2 दिनें दे भारत ड्रोन शक्ति 2023 कार्यक्रम दा उद्घाटन कीता। एह्दे च 75 शा मतियां ड्रोन स्टार्टअप ते कंपनियां हिस्सा लै करदियां न। मेद कीती जा करदी ऐ जे इस कार्यक्रम दौरान 5000 शा मते लोक हिस्सा लैङन, जिंदे च केंद्र सरकार, राज्य दे मैह्कमे, सार्वजनिक ते निजी उद्योगें, हथेआरबंद बलें, नीम फौजी बलें ते मित्र मुल्खें दे नुमाइंदे शामल होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर नमें भर्थी होए दे 51,000 नौजवानें गी कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें नियुक्ति पत्र सौंपङन। इस मौके पर ओह् इ'नें नमें भर्थी होए दे युवाएं गी संबोधित बी करङन। एह् रोजगार मेला मुल्खै दे 46 बक्ख-बक्ख थाह्रें लोआया जाग। एह् नमें भर्थी होए दे नौजवान देश दे बक्ख-बक्ख हिस्से थमां केई मंत्रालय ते मैह्कमे जि'यां डाकखाने, मैह्कमा माल, परमाणु ऊर्जा, उच्च शिक्षा ते रक्षा मैह्कमे च लाए गेदे न। एह् रोजगार मेले नौजवानें गी मौके उपलब्ध करोआने ते रोजगार पैदा करने दे लक्ष्य गी हासल करने च महत्वपूर्ण भूमिका अदा करा करदे न। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय ते राष्ट्री सेह्त प्राधिकरण अज्जै कोला नमीं दिल्ली च 2 दिनें दे आरोग्य मंथन कार्यक्रम दा आयोजन करा करदे न। इस 2 रोजा कार्यक्रम दा उद्देश्य आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे 5 ब'रे ते आयुष्मान भारत डिजिटल मिशन दे 2 ब'रे पूरे होने आह्ला ध्याड़ा मनाना ऐ। केंद्री सेह्त मंत्री होरें आखेआ जे कार्यक्रम दे चलदे इ'नें दौनें योजनाएं सरबंधत चुनौतियें, रुझानें ते सर्वोत्तम अभ्यासें बारै अंतर्दृष्टिपूर्ण चर्चा होङन ते विचार विमर्श कीता जाग। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कन्नै करोड़ें गरीबें ते दलित परिवारें दी खरी सेह्त यकीनी होई ऐ ते भयंकर बमारियें ते स्वास्थ्य दिक्खभाल दे खर्चे थमां उ'नें परिवारें दा बचाऽ बी होआ ऐ। 5 करोड़ 50 लक्ख लोकें दा मुफ्त इलाज अस्पतालें च कीता गेआ, जेह्दे पर 69,000 करोड़ रपेऽ दा खर्च आया ऐ। बिजली, नमीं ते अक्षय ऊर्जा मैह्कमे दे मंत्री आर.के. सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च फिक्की दे फेडरेशन हाउस च भारत ऊर्जा सम्मेलन 2023 दा उद्घाटन कीता। 2 दिनें दे इस सम्मेलन दा मकसद देश च पर्यावरण दे अनुकूल ग्रीन हाइड्रोजन सरिस्ते गी विकसित करना ऐ। इसी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे जलवायु बदलाव दुनिया लेई चुनौती ऐ। उ'नें जोर भरियै आखेआ जे भारत अगली पीढ़ी आस्तै नरोई ते सुरक्षित धरती पिच्छें छोड़ी जाने लेई वचनै बज्झे दा ऐ। इस सम्मेलन च नीतियां त्यार करने आह्ले ते उच्च स्तरै दे अधिकारियें दे अलावा माली इदारे, स्टार्टअप ते शोध इदारें दे नुमाइंदे बी हिस्सा लै करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एशियन गेम्स च भारत लेई चांदी दा तगमा जित्तने आह्ली मर्दें दी लाइट वेट डबल स्कल्स टीम गी मबारखां दित्तियां न। इक सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें अर्जुन लाल ते अरविंद सिंह गी इस कामयाबी लेई मबारखां दिंदे होई भविक्ख आस्तै शुभकामनां दित्तियां। प्रधानमंत्री होरें निशानेबाजी च चांदी दा तगमा जित्तने लेई रमिता, महेशली घोष ते आशीष चौकसी गी मबारखां दित्तियां। एह्दे अलावा उ'नें मर्दें दे कॉक्स 8 टीम गी बी चांदी दा तगमा जित्तने आस्तै मबारकबाद दित्ती ऐ। कठुआ ने यूटी सतह दी जागतें दी कुश्ती प्रतियोगिता जित्ती लैती ऐ। डोडा दे इंडोर स्टेडियम च कल एह् प्रतियोगिता संपन्न होई, जेह्दे च नौ जिलें दे 200 खडारियें हिस्सा लेआ। कठुआ ने सारें शा मते नौ सुन्ने दे, सत्त चांदी दे ते त्रै कैंह् दे तगमे हासल कीते। जम्मू दूई थाह्र पर रेहा, जिसलै के जिला डोडा ने त्री थाह्र हासल कीती। डोडा दे जिला सतह दे युवा सेवा ते खेढ अधिकारी होरें इस मौके पर अपने समापन संबोधन दौरान सभनें जेतुएं ते इस प्रतियोगिता दे आयोजन च लग्गे दे अधिकारियें गी कामयाब सरिस्ते आस्तै मबारखां दित्तियां। मगरा इक सगंध चुक्कने आह्ला समारोह लोआया गेआ ते कन्नै गै जेतुएं गी तगमे ते प्रतिभागियें गी प्रमाण पत्र दित्ते गे। उधमपुर दे खेढ स्टेडियम दे इंडोर हाल च 2 दिनें दी 28मीं बैडमिंटन प्रतियोगिता शुरू होई। एह्दा सरिस्ता जिला बैडमिंटन संघ आसेआ कीता जा करदा ऐ, तां जे नौजवान खडारियें ते स्कूल जाने आह्ले बच्चें गी अपनी प्रतिभा निखारने दा इक मंच हासल होऐ। इस प्रतियोगिता दे जेतु प्रदेश ते जोनल दे कन्नो-कन्नी राष्ट्र सतह उप्पर मुकाबले च हिस्सा लैङन। इस प्रतियोगिता च उधमपुर जिले दे दूर दरेडे इलाके थमां कोई 60 थमां 70 खडारी सभनें आयु वर्गें च हिस्सा लै करदे न। ऐसा है कि हमारा एक ही रहता है मोटो कि बच्चे को हम ग्राउंड के साथ जोड़ें और बच्चे हमारे जो है कि जो अपना पॉजिटिव एटीट्यूड है वो ग्राउंड में निकालें, प्ले गेम पे निकालें, ताकि आगे पीछे उनका ध्यान जो डाइवर्ट ना हो और सिर्फ वो ग्राउंड की तरफ खेलें, उसके बाद घर जाके अपने आराम करें और पढ़ें। रामबन जिले च महिला आरक्षण बिल पास कीते जाने दा व्यापक तौरा पर सभनें तबकें ते राजनीतिक दलें आसेआ सुआगत कीता जा करदा ऐ। विधेयक पास कीते जाने दी सभनें सियासी पार्टियें ते संगठनें दी महिलाएं सराहना कीती ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दियें महिलाएं संसद ते राज्यें दियें विधानसभाएं च महिला सदस्यें दी गिनतरी च बाद्धा कीते जाने पर खुशी जाहिर करदे होई आखेआ जे एह्दे कन्नै हर इक क्षेत्र च महिलाएं दी गरिमा च बाद्धा होग। राजनीति में बढ़ चढ़कर हिस्सा लेने का मौका मिलेगा। मेरा नाम नरेंद्र कौर है। डीपीएपी की मैं वाइस प्रेसिडेंट जम्मू प्रोविंस की हूँ मैं। वुमेन रिजर्वेशन का ये हमें सुन के बहुत अच्छा लगा। पार्लियामेंट में एक तिहाई महिला ही होंगी। मेरा नाम ज्योति कुमारी है। मैं नेशनल कॉन्फ्रेंस की महिला बटोत ब्लॉक की प्रेसिडेंट रामबन से हूँ। मुझे बड़ी खुशी है, ये जो महिला आरक्षण विधेयक, ये जो बिल पास हुआ है, इससे औरतों के लिए ये जो सुविधा की गई है, इससे मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। मेरा नाम कौंसर परवीन है। मैं एनसी की वर्कर बटोत से। औरतों के लिए जो बिल पास हुआ है, उसके लिए मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। और उमर साहब और फारूक साहब भी इस बात से खुश हैं। मैं डीपीएपी पार्टी से हूँ। ये जो वुमेन रिजर्वेशन बिल जो पास हुआ है, मैं इससे बहुत ही खुश हूँ। हमारी पार्टी भी, हम इसका साथ देते हैं। औरतों को भी आगे आने का मौका मिलेगा। भारती सेना आसेआ डोडा जिले दी उच्ची धारें आह्ली चारागाह लाल द्रमण च अज्ज दो रोजा घुड़ दौड़ उत्सव दा आयोजन कीता गेआ। भारती सेना दी राष्ट्री राइफल्स आसेआ लाल द्रमण च लोकें तोड़ी पुज्जत बनाने ते खास तौरा पर सोहे दे म्हीने च उच्चियें धारें दियें चारागाहें पासै जाने आह्ले खानाबदोशें आस्तै हर ब'रै घुड़ दौड़ मुकाबले दे उत्सव दा आयोजन कीता जंदा ऐ। इस ब'रे दे द'ऊं दिनें दे इस उत्सव च हिस्सा लैने लेई जम्मू कश्मीर दे जिनें बक्ख-बक्ख हिस्सें थमां घुड़सवार पुज्जे, उंदे च उधमपुर, सांबा, कठुआ, रामबन ते डोडा शामल न। इस मौके पर सैकड़ां बद्धे लोकें उत्थें लोआए गेदे मैडिकल कैंपें च जाइयै मुफ्त डाक्टरी जांच दा लाह् ठुआया। कैंपें च कसरी लोकें गी मुफ्त दवाइयां दित्ती गेइयां। पशुएं दे इलाज मुआलजे आस्तै बी इक मैडिकल कैंप लोआया गेआ, जेह्दे च पालतू पशुएं दा मुफ्त इलाज कीता गेआ। शुक्रगुजार है कि पहले ये चीज़ें यहाँ पे नहीं होती थी, अभी ये रिसेंटली हो रही है। बहुत खुशी की बात है, भद्रवाह में हो रही है, डोडा में हो रही है, और जितने भी ये गुज्जर बकरवाल इनके लिए ये डेडिकेशन करते हैं, तो बहुत अच्छा लगता है ऐसी चीज़ों से जब ये चीज़ें होती है। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें नगरोटा जम्बू जू दा दौरा लाइयै उत्थें जाने आह्लें गी दित्ती जाने आह्ली सुविधाएं ते पिछले ब'रै लोकें लेई खोले गेदे इस पार्क दे पूरे पराते कम्मकाज दी समीक्षा कीती। इस मौके पर उ'नें आखेआ जे इत्थें उपलब्ध आकर्षणें गी दिखदे होई इत्थें औने आह्ले लोकें दी गिनतरी च बाद्धा कीते जाने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे लेई इस बारै जागरूकता बधाने दी लोड़ ऐ। उ'नें अधिकारियें गी आखेआ जे सैलानियें गी इस बारै जानकारी पजाने आस्तै हवाई अड्डें, रेलवे स्टेशनें ते सड़कें दे कंढै बड्डे-बड्डे होर्डिंग्स लाए जान। एह्दे अलावा उ'नें सलाह दित्ती जे 15 तोड़ी चित्तरा ते 25 अक्तूबर तोड़ी शेर इत्थें औंदे जा। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै लोकें दी दिलचस्पी बधग, कीजे बच्चें सनै सब्भै लोक इ'नें जानवरें गी मता पसंद करदे न। डोगरा फ्रंट ते शिवसेना दे कार्यकर्ताएं प्रधान अशोक गुप्ता हुंदी अगुवाई च जम्मू शैह्रा च विरोध रैली कड्ढी। ओह् मंग करा करदे हे जे नराते दे नौएं दिनें दौरान शैह्रा च मीट दियां दकानां बंद रक्खियां जान। अशोक होरें आखेआ जे नरातें दे पावन मौके पर लक्खां बद्धे श्रद्धालु श्री माता वैष्णो देवी दे दरबार ते बाह्वे आह्ली माता दे मंदरै च मत्था टेकने लेई औंदे न। नजैज तौरा पर चलाइयां जा करदियां मीट दियां दकानां खु'ल्ले च मास बेचदियां न, जेह्दे कन्नै बर्त रक्खने आह्ले श्रद्धालुएं दी भावना गी ठेस पुजदी ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे उ'नेंगी किश बेपंछानू लोकें आसेआ फोन काल कीती जा करदियां न जे किश लोक माता वैष्णो देवी जाने आह्ली छड़ी यात्रा दे नांऽ उप्पर पैसा किट्ठा करा करदे न। उ'नें प्रशासन गी आखेआ जे इस मामले आह्ली बक्खी फौरी ध्यान दित्ता जा। हमारे इधर कोई लोग उगराही करने का प्रयास करना चाहते हैं। ये मैं वहाँ के अधिकारियों से भी कहना चाहता हूँ, जो पैसे लेने आता है उस पर कार्रवाई करो और नवरात्रों के दिनों के अंदर कोई मीट की दुकानें नहीं खुलनी चाहिए। जम्मू नगर निगम ने ईमानदार जम्मू कश्मीर ते शानदार जम्मू कश्मीर नांऽ दे इक नमीं मुहिम गी शुरू कीता ऐ। निगम दे मेयर राजेंद्र शर्मा होरें भ्रष्टाचार मुक्त समाज लेई जन आंदोलन दी शुरुआत करोआई। उ'नें आखेआ जे चुनां प्रक्रिया च सुधारें दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे इक आम नागरिक बी चुनां लड़ने ते चुनां जित्तने दी स्थिति च होना चाहिदा। उ'नें आखेआ जे असेंगी सार्वजनिक निकायें ते लोकतांत्रिक इदारें आस्तै खरे पढ़े लिखे दे लोकें गी चुनना चाहिदा, तां जे समाज च बदलाव औंदा जाई सकै। इलेक्शन प्रोसेस है, उसमें सुधार चाहिए, जिसमें पैसे का प्रचलन ना हो, ताकि एक गरीब से गरीब व्यक्ति भी और एक आम व्यक्ति भी इलेक्शन में आके खड़ा हो सके और समाज का वो काम कर सके, समाज में वो बदलाव ला सके। दूसरा कि जात पात जो है उसका हम समर्थन ना करें। तीसरा, जनप्रतिनिधि जो हमारा है, हमारा नेतृत्व जो है वो जानकार हो और पढ़ा लिखा हो। इन तीन प्रतिज्ञाओं पे आज बात होगी और जनमानस का सहयोग मांगा जाएगा। किश्तवाड़ जिले च आयोजित दो रोजा वारवन उत्सव कल संपन्न होई गेआ, जेह्दे च सांस्कृतिक ते दलेरी आह्ली गतिविधियें दी रोमांचक जुगलबंदी ही। उत्सव दा सरिस्ता सैलसफा विभाग जम्मू ने किश्तवाड़ जिला इंतजामिया ते जम्मू कश्मीर दी कला, संस्कृति ते भाशा अकैडमी दे सैह्योग कन्नै रलियै कीते दा हा। द'ऊं दिनें दे इस कार्यक्रम च 10,000 कोला मते सैलानियें दी प्रभावी मौजूदगी रेही, जिनें नेकां चाल्ली दियें गतिविधियें शा नंद लैता। इ'नें गतिविधियें च योग दे सनै सत्र, मैराथन द्रौड़ ते घुड़सवारी कोला लेइयै सजीव चित्रकारी प्रतियोगिता शामिल हियां। इस मौके पर अपने संबोधन च पर्यटन सचिव डाक्टर सैयद आबिद रशीद शाह होरें वारवन च युवा टूरिज्म क्लब दी स्थापना दी घोशणा कीती। इसदे कन्नै गै उ'नें वारवन च 100 होम स्टेज दा रजिस्ट्रेशन ते मुकामी युवाएं गी प्रसिद्ध राष्ट्री हितधारकें दे सैह्योग कन्नै कौशल विकास प्रशिक्षण दा बी वचन दित्ता। डोगरी दे इस खबरें दे बुलेटिन च इन्ना गै। धन्नवाद।